देखी चढ़ गइल बा, चढ़ गइल बा। भोले बाबा राउर बसहा बिगड़ गइल बा, हम धानवा के बिया देखी चढ़ गइल बा। पूछा तानी रउआ से बताई भोला जी, असो खेतवा कैसे रोपाई भोला जी। देनी बसहा से बिया मोर चराई भोला जी, बोली खेतवा कैसे रोपाई भोला जी। बोली बोली बाबा केसरनाथ की। कौन गलती के सजाए बाबा, देनी ना हम जानतानी। पूछतानी रउआ से हमू, आके बताई भोले दानी। ए बाबा कौन गलती के सजाए बाबा, देनी ना हम जानतानी। पूछतानी रउआ से हमू, आके बताई भोले दानी। लागत काम गबड़ाई भोला जी, असो खेतवा कैसे रोपाई भोला जी। देनी बसहा से बिया मोर चराई भोला जी, बोली खेतवा कैसे रोपाई भोला जी। बोली बोली गरीबनाथ बाबा की। कोई नहीं विचार रउआ तनको, सुनी है त्रिपुरारी। मरन न लाठी बसा के राउर, राउर रहे सवारी। ए बाबा कोई नहीं विचार रउआ तनको, सुनी है त्रिपुरारी। मरन न लाठी बसा के राउर, राउर रहे सवारी। देनी हमारा के बहुत रोआई भोला जी, असो खेतवा कैसे रोपाई भोला जी। देनी बसहा से बिया मोर चराई भोला जी, बोली खेतवा कैसे रोपाई भोला जी। बोली बोली बाबा सुरनाथ की। राइटर सैफू संदीप सलेंदर, संग में मधु भैया अइले। आर के गुप्ता रंजित राजा, दुखावा अपन सुनैले। ए बाबा सैफू संदीप विमला विनोद, संग में मधुसूदन अइले। आर के सुखारी रंजित राजा, दुखावा अपन सुनैले। जुना मिंटू ना जिए पाई भोला जी, असो खेतवा कैसे रोपाई भोला जी। देनी बसहा से बिया मोर चराई भोला जी, बोली खेतवा कैसे रोपाई भोला जी। भोले बाबा राउर बसहा बिगड़ गइल बा, हम धानवा के बिया देखी चढ़ गइल बा। पूछतानी रउआ से बताई भोला जी, असो खेतवा कैसे रोपाई भोला जी। देनी बसहा से बिया मोर चराई भोला जी, बोली खेतवा कैसे रोपाई भोला जी। रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा, कांटेक्ट नंबर